अस्सलाम वालेकुम या अली मदद हक मौजूद सजण साईं कीअं आहियो ख़ुशि आहियो रब करीम तव्हांखे सलामत रखे मदीने वारो साईं सो जिथे वञो ख़ुशि हुजो उमेद आहे त अवां बिल्कुलु ठीकु हूंदो सियारे जी प्यारी प्यारी मौसम में ऐं सर्दी खे इंजॉय कंदा हूंदा ऐं तमामु बहितरीनु मौसम आहे बहितरीनु मौसम सां गॾोगॾु ऐं असांजा प्यारा दोस्त पिरिम प्यारा असांजे अंगण ते आयल आहिनि मुंहिंजा नंढड़ा भाइर आहिनि ऐं मुंहिंजा पाड़ेसिरी आहिनि सो अॼु दिलि चयो त उन्हनि खां हिकु नात ॿुधिजे ऐं हीअ मूंसां गॾु बीठो आहे मियांदाद उर्फ़ बगड़ो साउंड जेको तव्हां ॿुधंदा आहियो सो मौला तव्हांखे सलामत रखे जिथे वञो ख़ुशि हुजो दिलि घुरियो त कचहरी कजे संग सां मदीने वारे साईं जो शान जेकॾहिं मां चयो पाण ॿुधिजे त तव्हां ताईं बि शेयर ज़रूरु कजे मौला तव्हांखे आबाद रखे मदीने वारो साईं सो असां वटि असांजो पाड़ेसिरी हिकिड़ो बहितरीनु नातख़्वान अदा अब्बास अली सोलंकी साहब अदा परवेज़ अली सोलंकी साहब जेके असां वटि मौजूदु आहिनि सभिनी दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम असांजे तरफ़ां सभई दोस्त ख़ुशि हूंदा आबाद हूंदा ऐं असांजो हिकिड़ो प्यारो दोस्त बख्शापुर खां आयल आहे अदा अब्दुल गनी सो अदा अब्दुल गनी साहब सो रब करीम उनखे सलामत रखे मदीने वारो साईं आमीन ऐं असांजा वॾड़ा साम्हूं वेठा आहिनि उहे स्क्रीन खां थोरो हटियल आहिनि मां उन्हनि जो बि निहायत थोराईंदो आहियां सो महबूब मदीने वारे साईं जी नात पोइ जीअं वरी संगत जी फरमाइश बिस्मिल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हो मदनिया जी मोहब्बत या मुखे मदनिया जी मोहब्बत मुखे मुल्क मदीने जो मस्तानो जे मरी बेवना मुझे कफन मथा लिख जो त नबी जो दीवानो ओ जे मरी बेवना मुझे कफन मथा लिख जो ही नबी जो दीवानो ओ पयो सालन खां मां त्यारियूं क्या वो एक भेरो मदीनो मुल्क ॾिसा ओ पयो सालन खां मां त्यारियूं क्या एक भेरो मदीनो मुल्क ॾिसा एक भेरो मदीनो मुल्क ॾिसा ऐं पोइ मौत अचे त भली जाचे पोइ मौत अचे त भली जाचे प्यारे नबीअ जो परवानो हो जे मरी बि वञा मुंहिंजे कफन मथा लिख जो ही नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफन मथा लिख जो त नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफन मथा लिख जो ही नबीअ जो दीवानो है जंहिंखे इश्क़ भी घोट संदो पोइ छो न हुजे खणी मेरो मंदो ओ जंहिंखे इश्क़ मदनीअ घोट संदो पोइ छो न हुजे हू मेरो मंदो पोइ छो न हुजे खणी मेरो मंदो ओ रब पाक उन्हीअ सां प्यार कंदो रब पाक उन्हीअ सां प्यार कंदो कुझु सोचे वठो ऐं मुसलमानो हो जे मरी बि वञा मुंहिंजे कफन मथा लिख जो ही नबीअ जो दीवानो है जे मरी बि वञा मुंहिंजे कफन मथा लिख जो त नबीअ जो दीवानो है नास में जिंदगी गुज़ारे छॾियमि हर चीज़ दुनिया जी विसारे छॾियमि हिन आस
समय जिंदगी गुजारे छॾियमो हर चीज दुनिया जी विसारे हर चीज दुनिया जी विसारे छॾियमि पोइ बि था टो कोठ ठोलियूं क्यों पोइ बि था टो कुंठ ठोलियूं क्यों कयो सम्झो नथा ए नादानो हो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो हिन नबीअ जो दीवानो है जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो हिन नबीअ जो दीवानो मूंखे मोहम्मद मीर जिया ॿियो यारी वारे पीर जिया मूंखे मदीने जे मीर जिया ॿियो यारी वारे पीर जिया मूंखे मोहम्मद मीर जिया ॿियो यारी वारे पीर जिया ॿियो यारी वारे पीर जिया खादिम तुही जो एहसान बुघ्यो वा खादिम तुही जो एहसान बुघ्यो वही ना तो मुँह जो नजरानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो है मदनीअ जी मोहबत या मूंखे मदनीअ जी मोहबत मूंखे मुल्क मदीने जो मस्तानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो सुभान अल्लाह सुभान अल्लाह तमामु माशाअल्लाह दादा अब्बास अली जन असांखे बहितरीन हिकु नात ॿुधाई मदनी जी मोहबत आहे मूंखे आया मुल्क मदीने जो मस्तानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो ही नबीअ जो दीवानो अदा परवेज़ भाई महिरबानियूं वॾी महिरबानियूं ॾिसण वारनि जूं वॾी महिरबानियूं लख लख एहसान तो जिथे हुजो ख़ुशि हुजो इंशाल्लाह असांखे बि हुब आहे रोज़े जे दीदार करण जी ऐं इंशाल्लाह अनकरीब तयारी बि आहे सुभान अल्लाह इंशाल्लाह मदीने वारो साईं घुराईंदो अनकरीब इंशाल्लाह साईं जन जो दीदार कंदासीं तव्हां बि दुआ कयो त असांखे अल्लाह नसीब करे ही सभु कमु नसीब जो आहे इंशाल्लाह रब भलाई कंदो ईंदासीं मौला ख़ैर कंदो हुसैन जो बि वॾी महिरबानी जन असांजे टाइम कढियो महिरबानी मौला आबाद कंदो ठीकु आहे अदा लख थोरा